अरे सुशील बेटे, ओ सुशील। हाँ पिताजी। अरे भाई, यो घर में के हो रहा झगड़ा? अरे किसी राड़ हो रही है? ये तो बालकों ने न्यूए चले जाया करे। भाई, बालकों के चक्कर में इस घर का नाश करोगे के? ओ हरिंदर। राम राम जी। राम राम। राम राम भाई। बैठ। बैठ के बताओ पिताजी, क्या होते हैं? और पिताजी, के बात, कैसा बुलाता है? बात तो यह है भाई, घर में राड़ हो रही गई है। ये पिताजी जो है, न्यू कह रहे कि थारे पै निमटती हो निमटा लो, नहीं तो मैं लड़ता निमटाऊं। ठीक है पिताजी, आज इस राड़ को खत्म ही करके रहूंगा मैं। अच्छा रहो। इस भौकड़ा ने भी दिमाग खराब करके रख रखा है। ए, के बात होगी, क्यों बड़बड़ा रही? अब भाई, यूं ना पता है राड़ किस बात को हो रही। अजी राड़ वाड़ तो कुछ ना, वो बहू है ना वो। सारी अम्बी खा लिए, सारे कपड़े खराब कर लिए। चल। देखिए बहू, हाथ ना लगा दिए लौंडे के बिल्कुल भी। ना तो? ना तो मेरा थप्पड़ और तेरा गाल। अच्छा, इसने जो नुकसान करा उसका कुछ नहीं, सारा फ्रिज खोल दिया, सारी अम्बी खा गई और कपड़े खराब कर दिए, ये तो पिटने लायक है। खाती रहवे, हाथ खाती रहवे। आ ले लीडर को। बच्चों को पीटने लग जा, कुछ और काम हिला है ही ना इस बहू पे। चला। की बात होगी, का हो रही? कुछ ना। कुछ तो होया। होता के, मम्मी ने मारा। तन्ने भी तो कुछ कहा होगा। मैं कुछ क्या कहती, वो पूजा ने फ्रिज में से अम्बी निकाल के खाने लगी और सारे कपड़े वपड़े खराब कर रखे। मैंने उसके मार दिया, इसलिए मम्मी मुझ पे चिल्लाने लगी। कम तू भी ना किसी ते। तुम तो बस मुझे कहियो। नाक में दम कर रखा दोनों ने म्हारा तो। इसकी कहूँ या उसकी कहूँ, म्हारा दम दुखी हो गया। अरे मम्मी, के बात होगी? काहे को मारा उसके, वा रोण लग रही? आ गया तू भी उसकी हिमायत लेके। देख बेटा, तू जितना मुझे प्यारा है ना, उतनी मुझे अपनी पोती भी प्यारी है और उतनी प्यारी मुझे अपनी बहू है। अरे नू ना होता, जैसा तन्ने करा। क्या करा मैंने? ये मारपीट ठीक ना होती घर में। मारपीट? अच्छा, तेरे भी तो, हैं? चल, काम कर अपना। आया हिमायत लेके। अब बताओ, मैं कैसे अपनी पोती को पिटन दूंगी? एक काम कर, उस लौंडे को बुला और उस बहू को भी बुला। या रोज रोज की राड़ मेरे बस की ना सुननी। बापू की भी और चाचा की भी और बाबा की भी। और जब उन्हें छो आ गया ना, तो वो सारों की कुकड़ी सी पतोर देंगे एक सेकंड में। क्या कर रहे? कबाड़ा पाड़ रहा हूँ। कबाड़े पाड़ते रहिए, इसे भी देख लो, समर सिंह को चलता नहीं हो। अरे इसे भी करूँ मैं ठीक, अमर सिंह मिस्त्री को बुलाऊंगा, जब ठीक करवाऊंगा यो। पता नहीं कद आवेगा। टाइम लगे इन कामों में। आ जाओ पिताजी। आ गए। बता के करवा के छोड़ेगा तुम इस घर का? क्या हो गया? क्या होगा? अरे इसमें यहाँ पंचायती करवा के छोड़ेगा इस घर की। कुछ होया भी? पापा भी और बापू भी और चाचा भी लठ लेके बैठे हो। हम क्यों करवाते लड़ाई? लड़ाई तो इन्होंने करवा रखी। मैंने राड़ करवा रखी? हाँ, और मुझे क्यों पिट्टा था? तुझे तो और पिटूंगी। पीट के दिखाइयो। देखिए, सुबेरे तो पिटी थी ना, अब फिर पिटेगी तू मेरे से। अरे मम्मी, किसी बात की हद हो, किसी बात की लिमिट हो। ज्यादा ना गुलाम बनने की जरूरत ना है, इसकी हिम्मत लेने की जरूरत ना तुझे। तुम नू ना मानो, आज यूं महाभारत खत्म करके रहे, मम्मा वाला लेके। हमने घर का नाश कर दिया इसका। हाँ, मैंने कर दिया नाश, इसने ना करा। मैंने करा, या भी किसी की धी बेटी होगी। या भी किसी की धी बेटी, और मैं तेरी माँ, उसका ना दुख हो रहा तुझे? हैं? तेरी माँ, उसका दुख ना हो रहा। हिम्मत ले रहा है इसकी, हर गलतियों पे पर्दा डाल है तू इनकी। मेरे से गलती। तू अलग हट जा फिर। माफ कर दो जी मुझे, माफ कर दो, अब ना कोई गलती। पिताजी, म्हारे से बहुत बड़ी गलती होगी, आज के बाद कभी ऐसी गलती नहीं होने की और आपको कभी शिकायत का मौका भी नहीं मिलने का। अब तो ना करो। बिल्कुल नहीं करें। ना जी, अब घर में कोई राड़ ना। चल माफी मांग। मम्मी, मुझसे गलती होगी, मुझे माफ कर दो। आपको शिकायत का मौका ना दूँ बिल्कुल भी। बेटी, मुझे माफ कर दे, मैं भी आज के बाद तुझे कुछ नहीं कहने की, कोई राड़ ना होने की इस घर में। मारने दो, पर इस लठ तै मारने। और जो ये लठ मैं आते पहले ठा लेते ना, तो या राड़ ही ना होती घर में।